सलामकु वरहमत अलकात कुझु दोस्त कर्ज़ जे हवाले सां कर्ज़ जी, सा, जी रक़म ते ज़कात जे हवाले सां सुवाल कंदा आहिनि त हिकु मुसलमान कंहिं ॿिए मुसलमान खे कुझु रक़म कर्ज़ु थो ॾिनी हाणे उन रक़म जी ज़कात आहे सा कीअं अदा थींदी माना रक़म त ॾिनी वई आहे हिकिड़े मुसलमान खे जेको तंगदस्तु आहे हाणे उहा रक़म जेका कर्ज़ु तौरु बि मुसलमान खे ॾिनी वई आहे उन जी ज़कात कीअं अदा थींदी त हुन जूं ॿ सूरतूं आहिनि हिकु त उहा रक़म मिलण जी पकी उमेदु आहे जंहिं माण्हू खे कर्ज़ु ॾिनो वियो आहे उहो माण्हू किरदार जे लिहाज़ खां बि सुठो आहे माली पोज़ीशन बि बहितरु अथसि ऐं यकीन आहे त उहे पैसा वापसि मिली वेंदा जेकॾहिं अहिड़ी सूरत आल आहे त पोइ कर्ज़ु ॾियण वारे खे घुर्जे त उन रक़म जी हर साल ज़कातु पाण अदा करे छो त रक़म ॼण वटि आहे ॼणु पाण वटि ई मौजूदु आहे हुन ॿिए खे अमानत ॾिनी आहे पर रक़म ॼणु हिन जे हथ में मौजूदु आहे हिन वटि आहे तंहिंजे करे हर साल पाण ई उन जी ज़कात अदा कंदो ऐं ॿी सूरत हीअं थी सघे थी त कर्ज़ु तौरु रक़म अहिड़े माण्हू खे ॾिनी वई आहे जेको तंगदस्तु आहे या टाल मटोल करण वारो आहे या ॾियणु न पियो चाहे या कर्ज़ जी रक़म खणी भॼी वियो आहे ऐं उमेदु न आहे त उहा वा रक़म वापसि मिलंदी त उन सूरत में ज़कात जेका सा अदा कोन कई वेंदी छो त वटसि माल ई कोने जो ज़कात अदा करे उहा रक़म ई कोन्हे जेका ज़कात जगा अदा करे पर जॾहिं उहा रक़म खेसि मिलंदी धणीअ खे जॾहिं मिलंदी त राति जे मज़हब इहो ई आहे त जेके साल गुज़री चुका उन मां सिर्फ़ु हिकु साल जी ज़कात अदा कई वेंदी कुझु उलमा अगरि ॻाल्हि जा क़ाइल आहिनि त जेतिरा साल उहा रक़म उन ई माण्हू वटि मौजूदु रही ओतिरनि सालनि जी ज़कात अदा कई वेंदी पर शेख बिन ओसमीन शेख बिन बाज़ ऐं शेख बिन जबरीन ऐं ॿिया बि केतिरा ई उलमा इन ॻाल्हि जा क़ाइल आहिनि त जेकॾहिं रक़म मोटी मिले चाहे केतिरा बि साल गुज़री चुका हुजनि उनखे हिकु साल जी जेका सा ज़ात अदा करणी पवंदी वधीक उनखे नाहे ॾियणी दोस्तनि खे इहो ॿुधाईंदो हलां ज़कात जे मसाइल में घणो करे इख़्तिलाफ़ु साम्हूं अचे थो हाणे हर माण्हू पंहिंजी महिनत करे कोशिशि करे ऐं जदोजहद करे त हक़ ताईं वञा पोइ जेको मौक़फ़ु या दलील मुताबिक़ उनखे नज़र अचे उनखे इख़्तियारु करे इनशा गुनाहगारु न थींदो हिते बि ॿ राया आहिनि घणो करे हिकु त जेतिरा साल गुज़री चुका उनखे हर साल ई ज़कात ॾियणी पवंदी ऐं ॿियो जेको मौक़फ़ु आहे जेके हिन दौर जे अक्सर उन मां इख़्तियारु कयो आहे त उहो माण्हू सिर्फ़ु हिकु साल जी ज़कात अदा कंदो जॾहिं कर्ज़ु खेसि वापसि मोटी मिलंदो चाहे उन दौरान केतिरा बि साल गुज़री चुका हुजनि असलम वरहमत अल वबरकातू